वास देवाक स्तुती, देवाक महिमा. तो सदांकाळचो देव आसा आनी तेची ताय जिवीत आसा आनी ते जिवीत जावन आसा मनशांक उजवाड. जे काळोखान आसलेली मनशां आसा तेका उजवाडीत ते जिवीत आसा. आमेन. Hallelujah. Praise the Lord. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Love you, Jesus. Thank you, Abba Father. Praise you, Abba Father. Love you, Abba Father. Thank you, Holy Spirit. Praise you, Holy Spirit. Love you, Holy Spirit. ह्या वेळार आमचे दोन्ही हात वयर उबारून अन्य भाशेन आमी देवाक दिन वाचुया. ओब्रिहिनामा शखाराबान तोलोत्रमा सिखे रेबे रेबे रिबी रिबी त्रोत्रमा सिखा त्रोत्रमा सिखेत्र लांदे ओब्रिहिनामा शखात्रमा सिखेत्र लांदे. ओ थैंक यू फादर, थैंक यू लॉर्ड जीसस. ओ हालेलुया. ओब्रिहिनामा शखात्रमा सिखेत्र लांदे ओब्रहांतालामा शिखात्र लांदे. जुआवाचो 15 अध्याय आनी 18 ओळ आमकां सांगता, संवसार तुमकां जळटा जाल्यार तुमकां जळचे आदी तो म्हाका जळटा म्हूण जाणा जायात. तुमी संवसाराचे न्हय आनी हांवें तुमकां संवसारांतली विचून काडल्यात देखून संवसार तुमकां जळटा. मोगाच्या भाव भयणांनो, देवाची सामर्थ्यशाली उतरां आमकां कितें सांगतात? खुद जेजू क्रिस्त आपल्या शिसांक म्हणटा, संवसार तुमकां जळटा जाल्यार तुमकां जळचे आदी तो म्हाका जळटा हें जाणा जायात. कित्याक तुमी संवसाराचे न्हय आनी हांवें तुमकां संवसारांतले विचून काडल्यात देखून संवसार तुमकां जळटा. मोगाच्या भाव भयणांनो, त्या वेळार जेजू क्रिस्त जेन्ना देवाचें वचन आपल्या शिसांक दी आसलो, त्या वेळार ही सामर्थ्यशाली उतरां तेणी दिली, तेणी आपल्या शिसांक कळीत केली. तेच भाशेन हे देवाचें उतर मोगाच्या भाव भयणांनो आयज आमकां पासून कळीत जाता. आनी जेजू क्रिस्त सांगूंक सोदता की संवसार जर आमकां जळटा जाल्यार तो आमकां पयलो जळना तर तो देवाक जळटा, स्वामी जेजू क्रिस्ताक जळटा. कित्याक आमी जसो स्वामी जेजू क्रिस्त म्हणटा आपूण ह्या संवसाराचो न्हय, तसो खूद जेजू क्रिस्त सांगता की तुमी ह्या संवसाराचे न्हय, आमी ह्या संवसाराची न्हय. कित्याक देवान आमकां ह्या संवसारांतली विचून काडल्यात पूण ती आपल्या राज्या पासत काडल्यात, ताच्या राज्या पासत काडल्यात देखून आमकां संवसार जळटा. कित्याक आमी देवाची भुरगीं आसा. मोगाच्या भाव भयणांनो, ह्या संवसारान जायतीं मनशां आसात जे भाशेन देवाचें उतर सांगता की आमचे भितर आसा तो बलिश्ट आसा, म्हजे भितर आसा तो बलिश्ट आसा ताचे परस जो ह्या संवसारान. म्हटल्यार देवाचें उतर आमकां सांगता ह्यो संवसार नश्ट्याच्या हातान आसा. जे भाशेन मोगाच्या भाव भयणांनो देवाची भुरगीं आसात तशींच नश्ट्याची पासून भुरगीं आहात, सैतानाची पासून भुरगीं आहात. पूण स्वामी जेजू क्रिस्त म्हणटा तुमी ह्या संवसाराची नात, कित्याक हांवें तुमकां ह्या संवसाराची विचून काडला आनी देखून संवसार तुमकां जळटा. देखून संवसार आमकां जळटा कित्याक आमी देवाची भुरगीं आसा आनी ती नश्ट्याची भुरगीं आसात. कित्याक देवाचें उतर सांगता एकाच मेजार बसून देवाक आनी सैतानाक जेवंक जायना. देखून ह्या संवसारान आसतना आमकां अशी जायतीं मनशां मेवतलीं मोगाच्या भाव भयणांनो, जायतीं मनशां मेवतलीं जी आमकां आमचें वायट चिंततलीं, आमकां आमचें अपमान करतलीं, आमकां जळटलीं, आमकां त्रासान हाडटलीं, कश्टान घालतलीं. पूण स्वामी जेजू क्रिस्त खूद म्हणटा की ती तुमकां जळनात पूण ती पयलीं म्हाका जळटा. पूण एक सदांच मतीन दवरात मोगाच्या भाव भयणांनो, सामर्थ्यशाली देव आमच्या सांगाता आसा जाल्यार आमच्या विरुद्धाक कोणाक उबें रावंक जाता, कोणाक अधिकार नासता, कोणाक पदवी ना आसा, कित्याक आमी देवाची भुरगीं आसा. सुनाओ का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा उजागर है. सुनाओ का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा उजागर है. जिसने आकाश बनाया, जिसने पृथ्वी बनाई, जिसने आकाश बनाया, जिसने पृथ्वी बनाई, जो सर्वशक्तिमान प्रभु है वो यहोवा हमारे संग संग है. जो सर्वशक्तिमान प्रभु है वो यहोवा हमारे संग संग है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा उजागर है.
सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। समुद्र को जिसने दो भागा, जंगल में से मार्ग निकाला। समुद्र को जिसने दो भागा, जंगल में से मार्ग निकाला। जो वायदे को करता है पूरा, वो यहोवा हमारे संग संग है। जो वायदे को करता है पूरा, वो यहोवा हमारे संग संग है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। लाजर को जिसने जिलाया, जक्कई को जिसने बचाया। लाजर को जिसने जिलाया, जक्कई को जिसने बचाया। जिसके लिए सब कुछ संभव है, वो यहोवा हमारी संग संग है। जिसके लिए सब कुछ संभव है, वो यहोवा हमारे संग संग है। तो गाओ, सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। जिसने आकाश बनाया, जिसने पृथ्वी बनाई। जो सर्वशक्तिमान प्रभु है, वो यहोवा हमारे संग संग है। जो सर्वशक्तिमान प्रभु है, वो यहोवा हमारे संग संग है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। ओ हालेलुया। जिसने मुझे बनाया, जिसने तुझे बनाया। जिसने मुझे बनाया, जिसने तुझे बनाया। सर्वशक्तिमान प्रभु है, वो यहोवा हमारे संग संग है। जो सर्वशक्तिमान प्रभु है, वो यहोवा हमारे संग संग है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। ओ माशांदला बसेलिया लाला, ओ री बिरी बिरी बिशाबरवंदे, ओ माशारे, ओ समुद्र को जिसने दो भागा, जंगल में से मार्ग निकाला। समुद्र को जिसने दो भागा, जंगल में से मार्ग निकाला। जो वायदे को करता है पूरा, वो यहोवा हमारे संग संग है। जो वायदे को करता है पूरा, वो यहोवा हमारे संग संग है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है।
याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। हालेलुया, प्रेज द लॉर्ड. देवाक आर्गा, देवाक दिनवास, देवाक स्तुती, देवाक महिमा सदा सदा का. तो आमचो देव आसा, ताचे आमी चलता. आमेन. हेचे देवाचें उतर आसा तें कितेंच भाशेन आमी जायते फावटी आयकलां आनी आयज पवित्र आत्मो आपल्या मतीन तें आमकां आनी उगडापी करतलो. आमेन. Luke chapter 1 verse 46. Lebre manantrose. Oh hallelujah, hallelujah. Thank you Jesus. Edisa pasot eva pasot libra manto no sakatana mantro se. Izitra mando no kataribendo no slorantra se ke tarabarantrosho. Izite namasu ko tere bere bere bere. Oh libra mando na shakatana mahantra mantro se. Oh hallelujah, hallelujah, hallelujah. Thank you Jesus, thank you Jesus. Rebenda na clarando no suko. Izetra mando no clarando no suko tere bere. Izentra manto no claranda na sarabantroshe. O rabanda na clara mantroshe rebere bere bere. O rebenda na clara mantrose. Oh hallelujah, hallelujah. पळय देवाचें उतर कितें सांगता तें. लुकाचो पयलो 20 आनी 46 आनी मरीन म्हटलें, धनियाचें थोरपण म्हजो आत्मो उंच वाखाणटा. देवाक म्हज्या तारकाक म्हजो जीव मुरगडटा. आमेन. जेन्ना ल्हानविकाय आपले दासीची दुलबायकायेन ताणें वळखून घेतली, पळयात आतांच्यान सगळ्यो पिडक्यो सुबागी म्हूण म्हाका पाचारतल्यो. आमेन. सो जायते फावटी आमी हें उतर आयकलां जे वेगवेगळ्या भाशेन, पूण आयचें उतर खेरीज भाशेन तुमच्या जिविताची नवसरणी करचे पासत आसा. आमेन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया, हालेलुया. मरिया खेरीज भाशेन एलिझाबेथा लागीं गेली. खेरीज भाशेन एलिझाबेथान म्हटलें, आनी तुवें सत मानलाय देखून तूं सुभागी. आमेन. तुवें सत मानलाय देखून तूं सुभागी. प्रेज द लॉर्ड. तेजे उपरांत मरियेन म्हटलें, धनियाचें थोरपण म्हजो आत्मो उंच वाखाणटा. प्रेज द लॉर्ड. सो हय मरिये मायन आपणाक वाखाणूंक ना. प्रेज द लॉर्ड. सो हय मरिये मायन धनिया देवाक वाखाणला. आमेन. प्रेज द लॉर्ड. वाखाणणीचो पासून एक प्रकार जावन आसा. आमची वाखाणणी कोणाक वचोंक जाय ही खूब म्हत्वाची आसा. प्रेज द लॉर्ड. ह्या संवसारान आमी मनशां आसोन पयली जागा जाता ती देवाक वाखाणुची. प्रेज द लॉर्ड. खंयच्याच मनशान केन्ना खंयच्या मनशाक वाखाणुचें न्हू. खंयच्याच मनशान खंयच्या मनशाक वाखाणुचें न्हू. केन्नाच ना. कित्याक हर एक मनीस देवाची रचना जावन आसा आनी हर एक मनशाक देवान रचला. जेणी तेका रचला तेका आमी समर्पण करूंक जाय. आनी मरियेन तेंच केलें आपल्या जिवितान. मरियेन खेरीज भाशेन देवाक वाखाणलें. देवाक वाखाणलें. मरियेन कितें म्हटलें, धनियाचें थोरपण म्हजो आत्मो उंच वाखाणटा. पळयात सगळ्यान म्हत्वाची तुमच्या जिवितान वस आसा. जर तुमी
खेरीज भाशेन जर तुमच्या लागीं देवाची कृपा, देवाचें सामर्थ्य येवंक जाय, तर सगळ्यात म्हत्वाचें जशें मरयेन केलें तशें तुमी करूंक जाय. आनी तें म्हटल्यार आत्मो उच वाखाणूंक जावं. प्रेज द लॉर्ड. आमच्या जिवितान आमी पळयता जाल्यार जायतीं जाणां आत्मो देवाक वाखाणनात, पूण वस्तूंक वाखाणटात. वस्तूंक वाखाणूंक केन्नाच वस्तू तुमकां कांय दिवचो ना, आनी केन्नाच खंयच्याच वस्तून कोणाक कांय दिवंक ना. दिता तो सर्वेस्पर देव. प्रेज द लॉर्ड. मरियमायन खंयच्या वस्तू लागीं वाखाणूंक ना. मरियमायन हात वयर उबारून जिव्या देवाक वाखाणलो. आनी तेका असो वाखाणूंक ना, तर उच आत्मो करून वाखाणलो. उच आत्मो करून वाखाणलो. हालेलुया. तुजो आनी म्हजो कायदो जावन आसा खेरीज भाशेन देवाक उच वाखाणुचो. प्रेज द लॉर्ड. केन्नाय सदांच मतीन धरात, तुमची वाखाणणी देवा मुखार चड म्हत्वाची आसा. जशी तूं वाखाणणी करतलय, ही वाखाणणी तुज्या जिवितान तुका एक खेरीज भाशेन प्रकाशनी कशी तुका मेवता. तुज्या वाखाणणी वरवीं तुज्या जिवितान जायती ब्लेसिंगां आसात, पूण तूं वाखाणणी कोणाक करताय हें म्हत्वाचें. तूं खंयच्या वस्तूक करताय वा देवाक करताय. प्रेज द लॉर्ड. मरियमायन वाखाणणी दिली जिव्या सर्वेस्पर देवाक. आनी तेणी म्हटलें म्हजो आत्मो उज देवाक वाखाणटा. प्रेज द लॉर्ड. आनी कितें म्हटलें? देवाक, म्हज्या तारकाक. तारक म्हटल्यार कोण? जो साल्वार करता, जो सोडवणदार आसा. सो मरियमायन पासून सोडवणेची गरज आसली आनी ती देवा मुखार सोडवण मागताली. आमेन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. ती पासून देवा मुखार सोडवण मागताली. मरियेचे खेरीज भाशेन खंय कोण दिश्टी पडटा ते म्हणटात ल्हानविकायेन आपल्या दासीची दुलबाई ताणें वळखून घेतली. देवान मरियमायन चूज कित्याक केली जाणा? कित्याक ती हंबल जाली म्हणून. आमेन. पळयात, हर एका जिवितान देवाचें एक प्लॅन आसता त्या मनशा वरवीं, आनी त्या मनशा वरवीं देव फुडें चलयता ते प्लॅन. देवान मरियमाय वरवीं प्लॅन फुडें चलयलो, आनी तो प्लॅन जावंक आसलो ह्या संवसाराचो उजवाड, जेजू क्रिस्त. आमेन. प्रेज द लॉर्ड. पळयात, तुमच्या जिवितान मरियम भाशेन एक प्लॅन आसा. तुमच्या जिवितान मरिये भाशेन देवान एक प्लॅन केला. मरियेन आपल्या जिवितान जें कितें प्लॅन केल्लो तो पुरो केलो, आनी आयज ती हेवनान आसा. तुज्या जिवितान तुवें जो कितें देवान तुका प्लॅन दिला तो तूं पुरो करताय वा वायट मार्गार वचोन घालयताय. हालेलुया. खूब म्हत्वाचें, तुमच्या जिवितान जें कितें देवान प्लॅन केल्यात ते पुरे करात. प्रेज द लॉर्ड. प्लॅन दिल्यात ते पुरे करात. जायतीं जाणां प्लॅन आमकां, थोडीं जाणां म्हणटात म्हाका जिवितान प्लॅनूच दिवंक ना, हेंच म्हजें जिवीत आसा, हेंच म्हजें खावचें पिवचें मजा करूची, हेंच म्हजें जिवीत आसा. थोडीं जाणां म्हणटा हांव देवाचो वावर करता, सकाळीं उठ्ठा हें मागणें करता, हेंच म्हजें जिवीत आसा. ना, तुमचें प्लॅनिंग, तुमचें कॉलिंग देवाक विचारात. तुमचें प्लॅनिंग कितें आसा तें देवाक विचारात. कित्याक दर एका भुरग्या थंय देव प्लॅन करता. देवान आदामा थंय प्लॅन केल्लो, देवान नोहा थंय प्लॅन केल्लो, देवान अब्रामा थंय प्लॅन केल्लो, देवान सॅमसना सांगाताकूय प्लॅन केल्लो. हर एका मनशा सांगाताक देव प्लॅन करता. देवान जुदासा सांगाताकूय प्लॅन केल्लो, पूण जुदास प्लॅना प्रमाणे चलोंक ना. आमेन.
तुमच्या जिवितान जो कितें प्लॅन आसा तो सजमोन घेयात. ज्या ताकाय तुमी तुमच्या जिवितान प्लॅन आसा तो सजमोन घेयनात, त्या ताकाय तुमी विन जावच्यात ना, तुमी भोंवताल्यात, तुमी विजयी जावच्यात ना. म्हज्या जिवितान सर्वेस्पर देवान म्हाका प्लॅन सजमयलो. म्हजें जिवीत कितें आसा तें सजमयलें आनी हांव आज संपूर्णकायेन तेच्या प्लॅनान चलता. तेचे प्लॅन सजमोन घेयात, तेचे प्लॅन सजमोन घेयात. हालेलुया. तेचे प्लॅन सजमोन घेयात. जायतीं जाणां जिवितान अशी जियेतात जशी कितें सदांकाळ ह्या संवसारान रावतली. सदांकाळ ह्या संवसारान खंयचोच मनीस ह्या संवसारान सदांकाळ रावना ना. खंयचोच मनीस ह्या संवसारान सदांकाळ रावोंक ना. आदम पासून 930 वर्सां जगलो, तो पासून गेलो. खंयचोच मनीस रावना, खंयचोच मनीस रावना. पूण ह्या संवसारान तूं कितलीं वर्सां जियेतलें हें इम्पॉर्टंट ना. ह्या संवसारान तूं कसो जियेतलें हें इम्पॉर्टंट ना. पूण ह्या संवसारान तूं कोणा पासत जियेतलें हें इम्पॉर्टंट आसा. आमेन. कित्याक जसो तूं जियेतलय तसो तुजें फुडलें लायफ डिपेंड आसा. जर्मिया चॅप्टर 1 वर्स 5 म्हणटा, तूं राष्ट्रांचो संदेश्ट आसाय. ज्या वेळार तुका आवयच्या कुशव्यान निर्माण करचे आदी हांवें तुका म्हज्या लागीं आसलें आनी हांवें तुका म्हज्या लागीं प्लॅन कसो दवरलेलो. प्रेज द लॉर्ड. सजमोन घेयात बाबा. तुमच्या जिवितान देवाचो प्लॅन कितें आसा तो सजमोन घेयात. तुमच्या जिवितान ह्यो प्लॅन ना आसा सोरो पियोन बेबदिकाय करून चलोवचो. तुमच्या जिवितान ह्यो प्लॅन ना आसा सिगार ओडून आपलें जिवीत चलोवचें. तुमच्या जिवितान ह्यो प्लॅन ना आसा मजा मारून आपलें जिवीत चलोवचें. तुमच्या जिवितान देवाचो ह्यो प्लॅन आसा, तेचें नांव वयर काडचें. आमेन. तेच्या नांवाक महिमा दिवची. मरियम मायन खेरीज भाशेन तेच्या नांवाक महिमा दिल्या. मरियमायन खेरीज भाशेन तेच्या नांवाक वाखाणलां. तिणी आपणाक वाखाणूंक ना जाल्यार ती मरिया नासतली आसली. प्रेज द लॉर्ड. ती मरिया नासतली आसली. तिणी आपणाक केन्नाच वाखाणूंक ना आनी तिका वाखाणूंकूय जायना. कित्याक ती देवाची रचना आसली. आमेन. रचना केन्ना वाखाणुचें न्हू. रचनेक केन्नाच वाखाणुचें न्हू. जो कोण तुका रचता, तुका घडयता, तेका वाचूंक जाय. आमेन. ती देवाची रचना आसली. प्रेज द लॉर्ड. आमी देवाची रचना आसा. आमकां एकामेकाक वाखाणूंक जायना, आमकां देवाक वाखाणूंक जाता. कित्याक तेणी आमकां रचला. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. सगळ्यान मरियमाचो खेरीज भाशेन गूण आसा तो म्हटल्यार खालतीकाय, ल्हानविकाय. ल्हानविकाय. आयज जर तुजे भितर तें ल्हानविकाय दिसना ना जाल्यार तुजे भितर देवाचें प्लॅन जो कितें आसा तो तुका सजमोवचो ना. देवान मरियेक कित्याक चूज केली, देवान मरियेक कित्याक चूज केली, तेचे रिजन 48 लायन क्लियर दिता. लूक चॅप्टर 1 वर्स 48. ती म्हटल्यार ल्हानविकाय, दुलबाईकायेन. हे दोन वस्तूक लागून ल्हानविकाय, हंबल. पळयात, नुस्तें आमच्या जिवितान आमी सोमिया म्हणून आमी सर्गा राज्यार पावचे ना बाबा. पूर जो सोमी आसा तेची खोशी कितें आसा ती जर पाळता जाल्यार आमी सर्गा राज्यार भितर सरतले. हें खूब म्हत्वाचें आसा, खूब म्हत्वाचें आसा. आमेन. थँक्यू जिजस. ह्या दिसा पासत, ह्या वेळा पासत, ह्या तुज्या उतरां पासत. तुजी उतरां सासणीक जिविताची म्हज्या देवा आनी सोबीतकायेची. सोबीतकायेचो सागर आसा आनी म्हज्या जिवितान तूं चलताय. ह्या वेळार हांव मागता हे दर एकल्या भुरग्यान पासून प्रेज द लॉर्ड. दर एकल्या भुरग्यान पासून हांव पळयता एक वेगळो अनुग्रह तेंच्या जिवितान. हांव पळयता एक वेगळें तेज तेंच्या जिवितान. हांव पळयता एक वेगळें सामर्थ्य तेंच्या जिवितान. हांव पळयता ती सेम रावची ना आयच्या दिसा जी उतरां तुवें तांकां सांगलाय त्या उतरां वरवीं
ती सोबीत जातात जेजू क्रिस्ताच्या नांवान. आमेन. प्रेज द लॉर्ड. पळयात आमी सोम्या जेजूची जी उतरां उलयता त्या उतरां वरवीं आमी नितळ जाता. येस, आमी त्या उतरां वरवीं नितळ जाता. आमेन. गॉड ब्लेस.